पवन सुत हनुमान की। संत बड़े परमारथी और शीतल उनका अंग। तपत बुझावे औरन की, प्रभु दे दे भक्ति को रंग। खेताराम जी महाराज ने और मैं चरण निवाऊं शीश। अरे ज्ञान भक्ति मोहे दीजियो, मने ज्ञान करो बगसीस। एक समय री बात है, थोड़ा इको कम करो। हेलो, वाह। एक समय री बात, संत शिरोमणि खेताराम जी महाराज तीर्थ करण वास्ते जावता हुए टेम रेलगाड़ी में विराजमान होया। और रेलगाड़ी में सफर करण लागा, उण टेम में टीटी और खेताराम जी महाराज ने केवण लागो, बाबा टिकट बताओ। खेताराम जी महाराज केवे, भाई म्हारे कने टिकट कठूं आई, मैं तो तीर्थ करण वास्ते जाऊं, म्हारे कने कोई टिकट है, कोई पैया है, कांई नहीं है। टीटी कह रे, बाबा बिना टिकट सरकारी ट्रेन है, इणमें ना आप सफर नहीं कर सको। खेताराम जी महाराज कह रे, भाई हमें पैया लाऊं कठूं, म्हारे कने टिकट है नहीं। टीटी ने रीस आई, आगलो ठेसण आयो जके टेम में हाथ पकड़ नीचे उतार दिया। तो बे संत था, दे उसका भला, ना दे उसका भी भला। साधु वे सो भली विचारे, ऊंधी विचारे आंधा, एक ही बाड़ी में नीपजे खरबूजा और कांदा। संत तो सदा ही भली विचारे। और टीटी ने कहे, वाह बेटा, भगवान थारो भलो हीज करी। पण भगवान आपरे भक्त रो अनादर कदी सहन नी करे। भक्त आपरे मुंडा में वचन जरूर दे, पण ईश्वर रे घर में देर है, पण अंधेर नहीं है। ईश्वर आपरे भक्त रो अनादर कदी सहन नहीं करे। और टीटी तो नीचे उतार दिया, पण बा ट्रेन 1 इंच नहीं हाले। ड्राइवर जोर लगाणो जितो लगा लियो, पण बा ट्रेन ना तो आगे जावे ना लारे जावे। सवारियां हेगली के रे, बिटरिया बाप, घंटो हुयो तने खपतो ने, बे कनी आगड़ो ही। बोले, सा म्हारे हारू नी है। जणे कई सुभियोन आदमी आया उण डब्बे रे मांयने और केवण लागा, रे भाई, महात्मा रो अनादर कर और थे जणो म्हे सफर कर लेवां। जाओ, महात्मा जी रा पग पकड़ो, संतां रो आदर करो। और संत अगर भली विचारी तो आ ट्रेन हाली, नी जणे भाई रे, आ ट्रेन आगे नी हाले हमें। टीटी और ड्राइवर दोनों जार खेताराम जी महाराज रा पग पकड़िया, बोले, महाराज, म्हारूं गलती होगी और आप ट्रेन रे मांयने चढ़ो। खेताराम जी कहे, ना भाई, ट्रेन में चढ़े जके टिकट लेणी पड़े, सरकारी गाड़ी बिना टिकट हाले नी। इण वास्ते भाई म्हारे कने टिकट है कोनी, म्हे हालां कीकर बता, हमार तो कठी बड़े उतार दई, इण वास्ते भाई अठे ठीक जो। के बोले, नहीं महाराज, टिकट म्हे म्हारे पैसा हूं काट देवां और थाने ठेठ तक सेवा करां और थारो आदर करां, म्हारी गलती होगी, पण आप ट्रेन में चढ़ो। खेताराम जी कहे, नहीं भाई, अब नहीं चढ़ूं। तो डब्बे में सगळा यात्री नीचा उतर खेताराम जी महाराज रे आगे हाथ जोड़े, बोले, महाराज, आप तो भली विचारो और आपने ट्रेन में चढ़नो पड़ी। वे टेम खेताराम जी महाराज भली विचार और उण ट्रेन रे में बैठा। वे टेम में ट्रेन में बैठ और बी ट्रेन ने भवानी रो रूप दे के, हे भवानी, तने हालणो पड़ी, क्योंकि हरिद्वार, काशी सब संतां रा दर्शन करणा है, इण वास्ते मैं हरिद्वार तीर्थ करण वास्ते जाऊं और तने हालणो पड़ी। खेताराम जी महाराज ट्रेन ने केवण लागा, हे चालो हमारी रेल भवानी, ये संतां रे हालो देश। हे संतां रे हालो देश। हर सतगुरु खोली बारी, अब होई रे टिकट री त्यारी रे, सतगुरु खोली बारी, अब होई रे टिकट री त्यारी। अरे बैठ चलो नर नारी रे भाई सिंवरा देव गणेश, बैठ चलो नर नारी रे सिंवरा देव गणेश। ए चलो मारी रेल भवानी, ए संतां रे हाला देश, ए संतां रे हाला देश, ए साधुड़ा रे हाला देश, संतां रे हाला देश, ए साधुड़ा रे हाला देश। ए चलो मारी रेल भवानी, ए संतां रे हालो देश। चलो मारी रेल भवानी, ए संतां रे हाला देश। हे मारा सतगुरु बणिया टीटी, गारड़ बजावे सीटी रे, सतगुरु बणिया टीटी। अब गारड़ बजावे सीटी, आ दुनिया हो गई ढीठी रे भाई, भूला फिरे नरेश। आ दुनिया हो गई ढीठी रे, भूला फिरे नरेश। हे चलो मारी रेल भवानी, ए संतां रे हाला देश। ए संतां रे हाला देश, गुरां जी रे हाला देश, संतां रे हाला देश, सतगुरु जी रे हाला देश। हे चलो मारी रेल भवानी, संतां रे हाला देश। हे चलो मारी रेल भवानी, हे संतां रे हाला देश। ओंटे में लिखे, मारा सतगुरु बणिया टीटी, अब गारड़ बजावे सीटी, आ दुनिया हो गई है ढीठी। अरे भूला फिरे है नरेश, चालो मारी रेल भवानी संतां रे हाला देश। और महाराज कांई केवे, हरी हरियल झंडी हाली, अब डाक डगामग चाली रे, हरियल झंडी हाली, अब रेल डगामग चाली, 10-20 कोस में घाली रे भाई कटिया कर्म कलेश, 10-20 कोस में घाली रे, अरे कटिया कर्म कलेश। चालो मारी रेल भवानी, संतां रे हाला देश, ए संतां रे हाला देश, ए सतगुरु जी रे हाला देश, संतां रे हाला देश, ए गुरां रे हाला देश, ए चलो मारी रेल भवानी, संतां रे हाला देश, चलो मारी रेल भवानी, ए। अरे सुखी राम उदासी, गढ़ अमरापुर रो वासी रे, सुखी राम उदासी, हे गढ़ अमरापुर रो वासी, ओ फेर जलम नहीं आसी रे भाई साधु बड़ो नरेश, फेर जलम नहीं आसी रे साधु बड़ो नरेश। हे संतां रे हाला देश, हे गुरु जी रे हाला देश, संतां रे हाला देश, हे गुरु जी रे हाला देश। हे चलो मारी रेल भवानी, संतां रे हाला देश। हे चलो मारी रेल भवानी, हे संतां रे हाला देश। ब्रह्म ऋषि खेतेश्वर महाराज की जय। बोले पवन सुत हनुमान की। अब हमारे बीच में जोगराज सिंह जी फलसूंड। आओ जोगराज सिंह जी, आओ।